آداب ناظرین، آپ دیکھ رہے ہیں جی کے ویب ٹی وی اور میں ہوں زبیر قریشی۔ آج کے کچھ اہم موضوعات ہیں۔ پلوامہ تصادم اختتام پذیر، 2 جنگجوؤں کے ہتھیار ڈالنے کا دعویٰ جبکہ ایک زخمی حالت میں اسپتال منتقل۔ فارسٹ کارپوریشن کے ملازمین تنخواہوں کی واگزاری کو لے کر سراپا احتجاج۔ گوکار سڑک پر سی آر پی ایف کی ایک ایمبیسڈر کار میں آگ نمودار، تاہم بروقت کارروائی سے کوئی نقصان نہیں ہوا۔ جنوبی کشمیر سے جنگلی جانوروں کی کھالیں اور اعضاء بازیافت، پولیس نے کیا مقدمہ درج۔ اور آپ کو بتائیں گے کہ گزشتہ 10 سالوں میں پہلی بار زعفران کی سالانہ پیداوار نے کیا 13 میٹرک ٹن عبور، کاشتکاروں میں خوشی کی لہر۔ اردو خبروں کا یہ بلیٹن گریٹر کشمیر کی آفیشیل ویب سائٹ پر دستیاب ہے۔ اس کے ساتھ ساتھ سماجی رابطے کی ویب سائٹس یوٹیوب، فیس بک، انسٹاگرام اور ٹویٹر ہینڈل پر موجود ہمارے صفحے پر بھی آپ اسے دیکھ سکتے ہیں۔ اب موضوعات کی تفصیل۔ جنوبی ضلع پلوامہ کے للہار علاقے میں گزشتہ شام جنگجوؤں کے خلاف آپریشن جو شروع ہوا تھا، آج صبح اختتام پذیر ہوا۔ پولیس کے مطابق 2 جنگجوؤں نے خود کو فورسز کے حوالے کیا ہے، جبکہ آپریشن کے دوران ایک جنگجو کو گولی لگنے سے زخمی ہوا تھا، اسے بھی گرفتار کر کے اسپتال منتقل کیا گیا۔ پولیس کے مطابق گرفتار جنگجوؤں کی تحویل سے 2 بندوقیں برآمد کی گئی ہیں، جبکہ زخمی جنگجو کو اعلیٰ علاج کے لیے سری نگر منتقل کیا گیا ہے۔ وادی کشمیر میں سردی کی شدت ختم ہونے کا نام نہیں لے رہی اور سری نگر میں گزشتہ رات کا کم سے کم درجہ حرارت -7.2 ڈگری سیلسیس درج کیا گیا۔ وادی کا جنوبی قصبہ شوپیاں سرترین رہا، جہاں کم سے کم درجہ حرارت -14.3 ڈگری سیلسیس ریکارڈ کیا گیا۔ آج بھی وادی بھر کے آبی ذخائر بشمول جھیل ڈل منجمد رہے اور نل اور گھروں کے اندر پانی کی ٹینکیاں بھی جمی رہیں۔ عوامی حلقوں کا ماننا ہے کہ انہوں نے ماہ جنوری کے ایام میں اس قدر شدید سردی کافی کم دیکھی ہے، جب انہیں پینے کے پانی کی بھی لالے پڑ گئے، کیونکہ ان کے گھروں کے اندر بھی نل مکمل طور پر جم گئے ہیں۔ اسی دوران محکمہ موسمیات نے کہا ہے کہ ماہ فروری کے ابتدائی ایام میں ایک بار پھر ہلکی برف باری ہو سکتی ہے۔ شمالی ضلع کپواڑہ میں آج اس 33 سالہ نوجوان کی لاش جنگل میں پائی گئی جو 15 روز قبل لاپتہ ہوا تھا۔ حکام نے کہا کہ مذکورہ نوجوان کی لاش چیرا کوٹ کے جنگلی علاقے سے برآمد ہوئی ہے۔ تفصیلات کے مطابق ازگنڈ کھمریال کا جاوید احمد میر 15 جنوری سے لاپتہ تھا۔ پولیس نے معاملہ درج کر کے تحقیقات شروع کر دی ہیں۔ آج جموں کشمیر کے ساتھ ساتھ دیگر ریاستوں میں بھی شہید دیوس منایا گیا۔ ہر سال 30 جنوری کو یہ دن منایا جاتا ہے۔ 1948 کے اسی دن مہاتما گاندھی کو نتھو رام گوڈسے نے گولی مار کر ہلاک کر دیا تھا۔ جموں کشمیر کے لیفٹیننٹ گورنر منوج سنہا نے اس سلسلے میں شہداء کو خراج عقیدت پیش کرتے ہوئے کہا کہ اپنے شہداء کی قربانیوں کو کبھی نہیں بھلایا جا سکتا۔ جموں کشمیر حکومت نے آج انتظامیہ میں تبدیلیوں اور تقرریوں کے احکامات صادر کیے ہیں۔ تفصیلات کے مطابق منوج کمار، جو ڈائریکٹر ٹورزم جموں کے عہدے پر فائز تھے، کا تبادلہ کر کے جموں کشمیر پبلک سروس کمیشن کے سیکریٹری کے طور تعینات کیا ہے۔ سوریا جبین کو کسٹوڈین جنرل کے عہدے سے تبدیل کر کے ایڈیشنل سیکریٹری برائے قبائلی امور محکمہ میں تعینات کیا گیا ہے، جبکہ نسیم جاوید چودھری، جو اسپورٹس کونسل کے سیکریٹری تھے، کو ڈائریکٹر ٹورزم جموں تعینات کیا گیا ہے۔ رائل اسپرنگ گولف کورس سری نگر کے سیکریٹری نزہت گل کو تبدیل کر کے جموں کشمیر اسپورٹس کونسل کے سیکریٹری کے طور تعینات کیا ہے۔ ایس کے آئی سی سی کے ڈائریکٹر بخشی جاوید ہمایوں کو گولف محکمہ کے منیجنگ ڈائریکٹر اور سیکریٹری رائل اسپرنگ گولف کورس جموں کشمیر کے بطور تعینات کیا ہے۔ فارسٹ کارپوریشن کے ملازمین نے آج پریس کالونی سری نگر میں احتجاجی دھرنا دیا۔ ان کا کہنا تھا کہ ان کی تنخواہیں واگزار نہ ہونے کی وجہ سے وہ مالی مشکلات کا سامنا کر رہے ہیں۔ کارپوریشن کے ملازمین نے انتظامیہ سے مطالبہ کیا ہے کہ ان کی واجب الادا تنخواہوں کو جلد از جلد واگزار کیا جائے۔ آج فارسٹ کارپوریشن امپلائیز یونین کے ملازمین یہاں پر جمع ہوئے ہیں۔ اس کڑاکے کی سردی میں ان کو جمع ہونا پڑا۔ اس کا اصلی مقصد یہی ہے
कि जब से फॉरेस्ट कॉर्पोरेशन एक्ट 1978 को कालादम किया गया, उस दिन से लेकर आज तक फॉरेस्ट कॉर्पोरेशन के मुलाजिमीन गुनागून मुश्किलात से दो चार हैं। फॉरेस्ट कॉर्पोरेशन का एम्प्लॉइज़ को 3 महीने के बाद 1 महीने का तनख्वाह मिलता है और वो भी JK बैंक वसूल करता है, क्योंकि मुलाजिमीन ने लोन लिया है, वो तनख्वाह भी उसी में जाता है। हमने बारहा ये कोशिश की कि मैनेजमेंट और सरकार हमारे हक़ में तनख्वाह वागुजार की है, मगर मुझे लगता है सरकार को इसमें कोई दिलचस्पी नहीं है। यहाँ पर मैं बात वाज़ह करना चाहता हूँ कि जिस दिन से इसको रिपील किया गया, उस दिन बाज़ाब्ता मरकज़ी सरकार ने 230 करोड़ का ग्रांटिंग एड फॉरेस्ट कॉर्पोरेशन के हक़ में वागुजार किया और हाल ही में जनवरी 14 को 2021 को बाज़ाब्ता एक ऑर्डर फाइनेंस डिपार्टमेंट ने निकाला, जिसमें यह फैसला किया गया कि फॉरेस्ट कॉर्पोरेशन के मुलाजिमीन को बाज़ाब्ता ट्रेजरी से तनख्वाह मिलेगा। मगर बदकिस्मती से न हमें ट्रेजरी से तनख्वाह मिलता है, न फॉरेस्ट कॉर्पोरेशन तनख्वाह देती है। आज यहाँ पर हम ये बात वाज़ह करना चाहते हैं और LG साहब की नोटिस में लाना चाहते हैं। LG साहब ने फॉरेस्ट का पोर्टफोलियो अपने पास रखा है, वो फॉरेस्ट कॉर्पोरेशन के चेयरमैन हैं, उनको हमारा मसला हल करने में मुझे लगता है शायद दिलचस्पी नहीं है। कश्मीर वादी में ज़ाफ़रान की काश्त करने वाले काश्तकारों के लिए साल 2020 अच्छा साल साबित हुआ है। इस बात का इंकशाफ नए एदाद शुमार के बाद सामने आया है, जिसके मुताबिक ज़ाफ़रान की सालाना पैदावार गुज़श्ता 10 सालों में पहली बार 13 मेट्रिक टन अबूर कर चुकी है। साल 2011-12 से लेकर अब तक के सफ़र में 13.2 मेट्रिक टन तक का ये सफ़र जम्मू कश्मीर के इस शोबे के लिए गैर मामूली रहा है। एक दिहाई पहले ज़ाफ़रान की कम पैदावार होने की वजह से माहिरीन ने वादी में इस फसल के ख़त्म होने का इंतबाह किया था। ताहम डायरेक्टर ज़राअत चौधरी मोहम्मद इकबाल ने ज़ाफ़रान की पैदावार की सलाहियत बढ़ने पर खुशी का इजहार किया है। कश्मीर में जो हमारा सैफरान उगता है, इसका डायरेक्ट लिंक हमारी शाहरग से है, जिसका मकसद ये है कि ये हमारी एक हेरिटेज क्रॉप है। इसकी एक इतनी रिटर्न हिस्ट्री है कि कश्मीर में जो सैफरान उगता है, ये तकरीबन 500 साल पुरानी हिस्ट्री है इसकी। लेकिन विद द पैसेज ऑफ टाइम हम देखते हैं कि ग्लोबल वार्मिंग होगी, हमारा एवरेज रेनफॉल कम हो गया और जो हमारी सैफरान की प्रोडक्शन थी, जो टोटल एरिया था, सबसे पहले क्या हुआ कि हमारा जो एरिया सैफरान के अंडर था, क्योंकि कश्मीर में 3 डिस्ट्रिक्टों में सैफरान उगता है। सबसे ज़्यादा उगता है हमारा डिस्ट्रिक्ट पुलवामा पामपुर एरिया में, उसके बाद थोड़ा सा एरिया हमारे डिस्ट्रिक्ट श्रीनगर में है, उसके बाद थोड़ा सा एरिया हमारा डिस्ट्रिक्ट बडगाम में है। लेकिन जब सर्वे किया गया तो 5700 हेक्टर से ये एरिया घट के 3715 हेक्टर रह गया। उसके लिए देयर आर डिफरेंट फैक्टर्स। इस चीज़ को जब एनालाइज किया गया तो इसको इकोनॉमिक रिवाइवल के लिए कि आस्ता आस्ता लोग सैफरान की खेती को छोड़ रहे थे, कि वो जो हमारे पास एक हेरिटेज क्रॉप है, इसके साथ जो लोगों की वाबस्तगी है, इसको छोड़ा ना जाए। इसकी इकोनॉमिक रिवाइवल के लिए एक प्रोजेक्ट बनाया गया, जिसका हमारे इस कश्मीर के साथ 2010 में ताल्लुक में आया। को सस्टेन करना था। उसमें से जो 3715 हेक्टर की रिजुविनेशन करनी थी, उसके बीच में 2550 हेक्टर एरिया जो है वो इस वक्त तक रिजुविनेट हो चुका हुआ है। अभी भी 1100 हेक्टर एरिया की रिजुविनेशन करनी है, जो किसान जो है वो कर रहे हैं। और आस्ता आस्ता जब ये पूरा हो जाएगा, जो हमारा बेंच मार्क था कि 2.5 किलो से 5 किलो पे इसकी एवरेज प्रोडक्शन को ले जाना है। और आपको ये जान के खुशी होगी कि पिछले अगर आप 5-4 साल का डाटा देखें, मैं आपको बताऊं कि 2010-11 में जो हमारी एवरेज जो प्रोडक्टिविटी थी वो 2.69 थी। जब 2011-12 आए तो 2.90 रह गई। फिर करते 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 हम इस लेवल पे पहुंचे कि 2019-20 में 4.7 आई। और जो इस साल के जो हमारे क्रॉप कट्स आए, उस रिजुविनेटेड एरिया से हमारे पास जो एवरेज जो प्रोडक्शन आई 1 हेक्टर से, वो 4.92 आई। और जो हमारे पास जो टोटल प्रोडक्शन आ गई किससे, वो जो 2598 हेक्टर हम लोगों ने रिजुविनेट किया था, उसे 13.36 आ गई। वो हाईएस्ट प्रोडक्शन है जब से इसका इकोनॉमिक रिवाइवल शुरू किया गया।
जो टोटल प्रोडक्शन यहाँ की है वो तकरीबन 18 मीट्रिक टन है, लेकिन हम उस एरिया को लेके चल रहे हैं कि जिस एरिया को हमने रिजुवनेट किया है, जहाँ पे जो गवर्नमेंट ने मुराद, जो गवर्नमेंट ऑफ इंडिया ने जो प्रोजेक्ट सैंक्शन किया था, जो हमारे किसानों ने जो मुराद उससे ली, उन मुराद लेने के बाद जो हमारी प्रोडक्शन है वो इस लेवल पे पहुँच गई। और इंशाअल्लाह हमारा जो बेंच मार्क है कि इसको हमने 5 kg से ऊपर ले जाना है पर हेक्टर। और जब ये पूरा जो एरिया है 3715 हेक्टर का, जब ये पूरे का पूरा रिजुवनेट हो जाएगा तो ये प्रोडक्शन हमारी और भी बढ़ेगी। श्रीनगर की कोपकार सड़क पर आज सीआरपीएफ की एक एम्बेसडर कार में अचानक आग नमूदार हुई, ताहम इस वारदात में कोई जानी नुकसान नहीं हुआ। सीआरपीएफ के तर्जुमान के मुताबिक गाड़ी में कोई नुक्स पैदा होने के बाद इसमें आग लग गई, जिस पर फौरी तौर काबू पा लिया गया। इतलात के मुताबिक मज़कूरा एम्बेसडर कार का ताल्लुक इंस्पेक्टर जनरल सीआरपीएफ के दफ्तर से है और वो होटल ललित के नज़दीक खड़ी थी। महकमा वाइल्ड लाइफ और पुलिस की एक मुश्तरका कार्रवाई में आज जनूबी कश्मीर में एक रिहायशी मकान से जंगली जानवरों की खालें और अज़ा बाजियाफ्त हुए हैं। इस ज़िम्न में एक शख्स की गिरफ्तारी भी अमल में लाई है, जिसका ताल्लुक अनंतनाग के शेरपुरा इलाके से बताया जाता है। मज़कूरा शख्स की तहवील से चीते की 8 और हिरन की 4 खालें बाजियाफ्त हुई हैं, जबकि अज़ा में रीछ के 38 गाल ब्लेडर भी जब्त किए गए हैं। पुलिस ने इस सिलसिले में केस दर्ज करके मज़ीद तहकीकात शुरू कर दी हैं। तो अब तक की खबरों में नाज़रीन इतना ही। इजाज़त लेने से पहले आपको बताते चलें कि खबरों का ये बुलेटिन ग्रेटर कश्मीर की ऑफिशियल वेबसाइट पर दस्तयाब है। इसके साथ साथ समाजी राब्ते की वेबसाइट्स यूट्यूब, फेसबुक, इंस्टाग्राम और ट्विटर हैंडल पर मौजूद हमारे सफ़े पर भी आप इसे देख सकते हैं। इसके साथ ही आपने मेज़बान ज़ुबैर कुरैशी और GK वेब TV की पूरी टीम को दीजिए इजाज़त। खुदा हाफिज़।